वॾी महिनत कंदो आहे ऐं स्कूल जी बिल्डिंग बि अलहमदिल्ला तयारु थी वई आहे खेसि मुबारकदारियूं ऐं इनशाला साईं जी हिकिड़ी ख़वाहिश आहे त हीअ स्कूल अपग्रेड थिए अलाह पाक कंदो त हीअ स्कूल अपग्रेड थी वेंदी। अॼु सभु दोस्त अस्सलाम वालेकुम। अॼु हिते अचण जो मक़सदु इहो त सभिनी खे तक़रीबन ख़बर आहे पर मूं पाण चयो त आउं सिंध जे हर उस्ताद वटि हली वञा। पोइ असां मंझि न को हिज़्ब इक़्तिदार आहे न को हिज़्ब इख़्तिलाफ़ आहे। हाणे सभु उस्ताद आहियूं उस्ताद भार आहियूं। हिकिड़ो त असांजो तंज़ीम जो 4 सालनि जो पीरियड पूरो थी वियो। हाणे कंहिं वटि बि उहिदा कोन्हनि। साईं मोहम्मद सुमर बि साबिक़ा आहे त आउं बि साबिक़ा आहियां बल्कि सभु साबिक़ा थी विया सॼा। केरु पियो हरू भरू उहिदेदार सॾाए त दुकानदार जे लाइ त उन जी मर्ज़ी आहे। हिते अचण जो मक़सदु इहो आहे त गुज़िरियल 4 सालनि खां सिंध जी उस्ताद जी जेको नुक़सानु थियो आहे या जिन जे सिंध जे उस्ताद जेको लोड़ियो आहे या सिंध जी प्राइमरी उस्ताद जे मथां जेके तजुर्बा कया विया आहिनि ऐं सिंध जी तइलीम मथां तजुर्बा कया आहिनि उन सिंध जी तइलीम जो सिंध जे उस्ताद जो वॾे में वॾो नुक़सानु थियो आहे। शायदि इहो ख़ाली तारीख़ में कॾहिं भरिजी सघे। असां कोशिशि कई त सिंध जे उस्ताद जा जेके साबिक़ा मरकज़ी बाडी हुए उहे मसइला हल कराइनि पर असांजा साबिक़ा मरकज़ी बाडीअ वारा जेके दोस्त हुया उहे शायदि डिॼा थिए भला छा हो मूंखे ॻाल्हि अञा ताईं इहा सम्झ में न अचे आई आहे त 1.25 लख उस्तादनि जा लीडर अॻुवान रहबर उहे मसइलतूं ख़बर न कहिड़ियूं मसइलतूं हुयूं कहिड़ियूं अहिड़ियूं हुनखे परेशानी हुई हू माठ करे वरी आहे जे असां वटान ते अॻुवानी न थी असांखे ॿुधाईंदो असीं अॻुवानी करियूं आहे पोइ इन्हनि उहिदनि खां त ईअं ख़ाली चङा हुआ। ख़ैर सभु को पंहिंजो टाइम पूरो करे वियो। हाणे सिंध जो उस्ताद अॻिते जेका इलेक्शन अचे पई उन में इंसाफ़ कंदो चए थो वॾी में वॾो मुनसिफ़ आवाम जमहूरियत आहे ऐं उन सिंध जो उस्ताद वोटर उहो ई माना इहो पसंदि नापसंदि कंदो। जल्दी इलेक्शन थियण वञे पई। असां कोशिशि कई त हींअर सिंध जे प्राइमरी उस्ताद जो जेको सालनि खां काफ़ी सालनि खां रहियल मसइला अहम मसइला उहो त ज़िंदगी आहे मसइले जो नालो उन में सर्विस स्ट्रक्चर आहे ऐं इनिशियल अपॉइंटमेंट खां उस्ताद रेगुलर करणु ऐं उन खां पोइ जेके कैंपस क्लस्टर स्कूल ऐं उन खां पोइ जेके STR पॉलिसी आहे नाम नहाद STR पॉलिसी आहे जेका हींअर 1 महीने खां पोइ सिंध अंदरि इम्तिहान थियण पिया वञनि प्राइमरी स्कूलनि में हिन वक़्तु का बि ज़रूरत कान हुई त उहे उस्ताद जिन खां तव्हां स्कूल मां बदिली कयो आहे त उहे पंहिंजा मैसूम ॿारनि की जा क्लास टीचर हुआ उनखे तव्हां तइलीम खां महरूम करे सिंध जी तइलीम जो वॾो नुक़सानु कयो आहे। इहो आज़ादो तव्हां करे नथा सघो। काफ़ी सारा ॿिया खोड़ सारा मसइला आहिनि। पेंशन जा इस्लाहत आहिनि। हाणे वज़ीरनि जूं पघारूं MP MLA जूं पघारूं त तव्हां वञी हाणे अलाए किथे पहुचाए छॾियूं पर जेके सरकारी मुलाज़िम ख़ासि करे प्राइमरी उस्ताद जेके दुनिया जूं क़ौमूं आहिनि न सुधरियल क़ौमूं आहिनि उन जी तरक़ी जो ज़ामिन प्राइमरी उस्ताद आहे पर बदबख़्ती इहा आहे त सिंध अंदरि उन प्राइमरी उस्ताद खे उहे सहूलियतूं उहे मराहतूं उहे इज़तूं हासिलु न आहिनि जेके दुनिया जे ॿियनि मुल्कनि खे या पाकिस्तान में 3 सूबनि खे हासिलु आहिनि। पहिरियों दफ़ो हींअर मिनिस्टर साहिबु सेक्रेटरी साहिबु प्राइमरी उस्तादनि जे मथे तां हथु रखियो ऐं असांखे घुराए चयो त प्राइमरी उस्तादनि खे आऊं हाणे 20 ग्रेड ॾींदुसि। वॾी ॻाल्हि थी हुई। असां त ॾाढा सिंध अंदरि ख़ुशि थियासीं। सिंधी उस्ताद में एॾी ख़ुशी लहर जागी हुई त मिनिस्टर साहिबु सिंधी प्राइमरी उस्तादनि खे 20 ग्रेड ॾेई वञे पियो पर अफ़सोस इहो आहे त मिनिस्टर साहिबु महिनत कई सेक्रेटरी साहिबु महिनत कई। असां राति ॾींहुं हिकु करे इहे जेके समरियूं हुयूं सर्विस स्ट्रक्चर जी आहे मिनिस्टर साहिबु पाण ठाराई ऐं इनिशियल अपॉइंटमेंट जी असां ठाराई। इहे समरियूं जॾहिं फाइनेंस खाते में वयूं त फाइनेंस खाते हमेशह जा उस्ताद दुश्मन पॉलिसी अमल कंदे उन ते ऑब्जेक्शन लॻाए थो असां एतिरा पैसा ई कनी हालांकि तव्हां वटि जॾहिं होमवर्क ई कयल न आहे अञा तव्हां वटि समरी आई आहे त तव्हां हींअर सां ऑब्जेक्शन लॻाइण शुरू कया आहिनि ऐं अहिड़ा ऑब्जेक्शन कूड़ लॻाया अथनि जिन जो को तुक ई तुक पैदा कोन थो थिए। हिकिड़ो उस्ताद ऑलरेडी असां 16 स्केल में वञूं जॾहिं हींअर असांखे 17 स्केल मिलंदो त असांखे हिकिड़ी इंक्रीमेंट जो फ़र्क़ु पवंदो एॾो को फाइनेंशियल इम्प्लीकेशन बि कोन आहे। उन खां पोइ असांजी जेके इनिशियल अपॉइंटमेंट उस्तादनि सिंध जा उनजो हक़ आहे ॿियनि सूबनि खे मिले पियो त उन्हनि खे तव्हां चयो त बसि सुप्रीम कोर्ट बंदि छेड़णी छॾी आहे। हीअ बकवास आहे कूड़ आहे सरासर। हीअ कूड़ अहिड़ो कूड़ आहे जेको जिन जो न को पेर आहे न को अखियूं न को हथ आहिनि।
इहो हिकिड़ो आहे वाक़ई हिकिड़ो सुप्रीम कोर्ट जो फ़ैसिलो जंहिंमें सुप्रीम कोर्ट उहो फ़ैसिलो सिर्फ़ु पंजाब जे वेटरनरी डॉक्टरनि ते जे लाइ कयो हो, बाक़ी ॿी कंहिं ते बि लागू कोन थो थिए। सुप्रीम कोर्ट लार्जर बेंच इहो फ़ैसिलो ॾिनो आहे त जेको सरकारी मुलाज़िम आहे उनखे इनिशियल अपॉइंटमेंट खां सर्विस काउंट कई वञे। उन फ़ैसिलो वञण जी त तयारी कोन्हे, भई कूड़ो फ़ैसिलो उनखे फाइनेंस वारा कोर्ट करे वेठा आहिनि। ऐं त सिंध जे सभिनी उस्तादनि खे अपील कंदुसि, चए थो मूं हीअ तहरीक हाजी शफ़ी तहरीक न अथव, हीअ तहरीक सिंधी उन प्राइमरी उस्ताद हर प्राइमरी उस्ताद जे आहे जेको प्राइमरी उस्ताद आहे। शाबाश आहे सिंधी प्राइमरी उस्तादनि खे जेको हेॾो पाणी जे मथां ज़ुल्म बर्दाश्त करे पोइ बि ख़ामोश वेठा आहिनि। हीअ अलाए कहिड़ी क़ौम आहे, कहिड़ा दुनिया जे जेके माण्हू उन्हनि तरक़ी करे वञी जदोजहद ज़रिए मुल्क आज़ादु कराया, क़ौमूं आज़ादु करायूं, पर असांजे प्राइमरी उस्ताद पंहिंजे हक़नि जे लाइ निकिरण लाइ तयारु न आहे। पोइ इहे पाणी यूनियन वारा मुचड़ा कंदा। अदा यूनियन वारनि खे जॾहिं तव्हां पंहिंजे हक़नि जे लाइ सभई न थींदो, जॾहिं पंहिंजे सभिनी हक़ जे लाइ सुजाग न थींदो, पंहिंजे हक़ जे लाइ कंदो, तॾहिं मसइला थींदा। ईअं हल कोन थींदो। तव्हां खां वरी बि त चवां त खुदा ही वक़्तु हाणे विहण जो न आहे। हर उस्ताद तबलीग करियो, हर उस्ताद ते पंहिंजो पैगाम पहुचायो ऐं हर उस्ताद खे चओ त जेकॾहिं तूं प्राइमरी उस्ताद आहीं पोइ चाहे तूं पैसे वारा हुई त अञा वधीक उन में जदोजहद में हिसो वठि, वधीक उस्ताद खे वठी वञ। ऐं हिन दफ़े ऐं पूरी सिंध जे मुंहिंजे भाउरनि ऐं भेनरुनि उस्तादनि खे गुज़ारिश कंदुसि, हिन दफ़े कराची प्रेस क्लब तां उथिणो न आहे। खुदा गाॾियूं करे न चइजो, छो त उस्ताद उते गाॾियूं करे अचनि था, पोइ भॼ भॼा न। हाणे ट्रेंड बदिलायूं था, हाणे आर या पार, या मरो या मारियो। इंशाल्लाह असां कामयाब थी पोइ वापसि मोटंदासीं। ईअं असां कराची प्रेस क्लब तां कोन मोटंदासीं, छो त मूं मैंने बिलावल भुट्टो की भी काफी मतलब अपील की है कि आप केपी के और पंजाब के असातिज़ा जब अपने हुकूक के लिए निकलते हैं तो पाकिस्तान पीपल्स पार्टी क्योंकि जमहूरी पार्टी है, वो उन मुलाजमीन के हक में आवाज़ बुलंद करती है। बिलावल खुद प्रेस कॉन्फ्रेंस करता है कि केपी के असातिज़ा और पंजाब के असातिज़ा के मसाइल हल करो, और पीपल्स पार्टी का आला सतही वफद उनके पास चल के जाता है। पर बदबख्ती ये है जहां पाकिस्तानी पीपल्स पार्टी के 16 साल अभी तो गुज़िश्ता कहते तो रेजिस जो पाकिस्तान के पाकिस्तान को महफूज करने के लिए बनाई गई है, आवाम की हिफाजत के लिए बनाई गई है। गुज़िश्ता साल 2023 जुलाई में जितना सिंध के असातिज़ा पर कराची में पुलिस वालों ने और फौज वालों ने तशद्दुद किया, ये तारीख का बदतरीन मिसाल है। जब हम जाते तो हम पे लाठियां बरसाते तो ये कौन सा जमहूरियत है, ये कौन सी जमहूरियत है? पंजाब के टीचर को आप उसके हक में बात करते हो, केपी के असातिज़ा के हक में बात करते हो। मैंने दो तीन मरतबा बिलावल साहब को मैसेज भेजे हैं, लेटर भेजा है, उसको रिक्वेस्ट भेजी है कि सिंध के असातिज़ा के वफद से मुलाकात करो, लेकिन वो उनके पास शायद टाइम नहीं है। हम सिंध के वासी नहीं है, शायद हम इंडिया के बंदे, तो ये जुल्म की बात है। उसी मैंने वज़ीरा को लेटर भेजा है। खैर मिले न मिले हमें कोई फर्क नहीं पड़ता, हम अपने हकूक से दस्तबरदार नहीं होंगे। सिंध का असातिज़ा इंशाल्लाह 10 फरवरी को सिंध के लाखों असातिज़ा कराची में आएंगे। जब तक उनके मसला हल नहीं होंगे इंशाल्लाह वापस नहीं आएंगे। आपकी बहुत बड़ी मेहरबानी। मैं सलाम पेश करता हूँ आप सब दोस्तों को। मैंने सुमर जो एक बहादुर दोस्त है, आप सारे सिंध के जो असातिज़ा है वो बहादुर है, मेरी बहनी भी बहादुर है। आपको मैंने गुजारिश की आप इधर एक दिन की काल पे यहाँ जमे हुए हैं। आपकी बड़ी